नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो मोर मितान यूट्यूब चैनल। संगवारी हो, हर बार के तरह ये बार भी आ गे हूँ आप मन के बीच में छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। जी हाँ संगवारी हो, तो आप मन ला मैं बताहूँ, आने वाला फिल्म जो है सुंदर मोर छत्तीसगढ़ जी। सुंदर ये छत्तीसगढ़ है पापा, सुंदर ये छत्तीसगढ़ है। सुंदर मोर छत्तीसगढ़ हे, सुंदर मोर छत्तीसगढ़ हे। जी हाँ संगवारी हो, सुंदर मोर छत्तीसगढ़ फिल्म जो है यूट्यूब में कब अपलोड होही और कौन से चैनल में अपलोड होही, तेला मैं आप मन ला ये वीडियो के माध्यम से बताहूँ। तो संगवारी हो, मोर ये वीडियो में जो है आप मन शुरू से आखिर तक बने रहो और मैं आप मन ला एखर बारे में बताहूँ। जी हाँ संगवारी, तो जैसे कि आप मन जानते हो, मैं लगातार छत्तीसगढ़ी फिल्म मन के जानकारी आप मन के बीच में लेके आवत रहूँ। कौन कौन सा छत्तीसगढ़ी फिल्म आने वाला है, कब रिलीज होही, कौन कौन सा टाकीज में रिलीज होही, एखर अलावा जो है यूट्यूब में जो है कौन सा छत्तीसगढ़ी फिल्म कब अपलोड होही, एहू ला आप मन के बीच में लेके आवत रहूँ समय समय में। तो आप मन ला मैं बता देना चाहत हूँ कि जो सुंदर मोर छत्तीसगढ़ जो है 2018 में रिलीज होए रहिस हे फिल्म ह, जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म सुंदर मोर छत्तीसगढ़, जैसे नाम सुंदर है वैसे ही बहुत ही सुंदर फिल्म है। एखर जो है सुंदर मोर छत्तीसगढ़ फिल्म के जो है आप मन ह फिल्म ला देखो, बहुत ही जबरदस्त सुंदरता, हमर छत्तीसगढ़ के जो है प्रकृति के जो है खूबसूरती दिखाए गए है, बहुत बेहतरीन फिल्म है। दिल तोर दीवानी हे, दिल तोर दीवानी हे। दिल तोर दीवाना हे, दिल तोर दीवाना हे। तो आप मन ये फिल्म ला जो है 1 जून 2019 दिन शनिवार से जो है सुंदरानी यूट्यूब चैनल में सुबह ले आप मन ला ये फिल्म देखे बर मिलने वाला है। तो संगवारी हो, इंतजार के बेरा सिरा गे हे। 1 जून 2019 दिन शनिवार सुंदरानी यूट्यूब चैनल में सुंदर मोर छत्तीसगढ़ पूरा फुल मूवी एचडी में अपलोड हो जाही। तो जरूर देखो संगवारी हो आप मन हा। वैसने छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके मैं समय समय में आवत रहूँ। और इसने जानकारी अगर आप मन ला चाहिए तो हमर चैनल ला जरूर सब्सक्राइब करो। सब्सक्राइब करे के बाद जो है बेल आइकन के घंटी जरूर दबाओ, ताकि हम कुछ भी वीडियो डालें तो एखर नोटिफिकेशन आप मन ला सबले पहले मिल सके। तो संगवारी हो, मोला अभी के लिए दो विदा। आगे भी इसने छत्तीसगढ़ी फिल्म लेके आत रहूँ समय समय में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।